नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे सवात मां ख़बर ॾींदा हलूं त जमायत इस्लामी जे अमीर सिराजुल हक़ चयो आहे त PTI ऐं PDM विच में सिर्फ़ इक़्तिदार जो इख़्तिलाफ़ है। अमीर जमायत इस्लामी पाकिस्तान सिराजुल हक़ सवात में जलसे खे ख़िताब कंदे चयो हिकु वफ़ाक़ी वज़ीर गुज़िरियल ॾींहुं ॿुधायो त असांजी हुकूमत ख़त्म थी रही है। हिन वज़ीर चयो आहे त हिन हुकूमत असां सभिनी खे बदनाम कयो आहे। हिन चयो त हुकूमत अवाम खे बर्बाद करे छॾियो जॾहिं त कूड़ खे यूटर्न जो नालो ॾिनो वियो। सिराजुल हक़ चयो आहे त पाकिस्तान तहरीक इंसाफ PTI ऐं पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट PDM में ग़रीबनि जे मसइले ते इख़्तिलाफ़ न आहे। हिननि चयो आहे त PTI हुकूमत क़ौम खे मायूस कयो ऐं समूरी शयूं महांगियूं करे छॾियूं आहिनि जॾहिं त तहरीक इंसाफ ऐं PDM विच में सिर्फ़ इक़्तिदार जो इख़्तिलाफ़ आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।